अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिटी मिठू अरबाब आला शाबलती भेटाई जन जा बैट एक खरटे बैट बाज़ी पार्ट नंबर 55 मुरतब मोहम्मद सिद्दीक मिठू अरबाब आला नाड़ी निहार नठिए फूरे पई मफूल अल्लाह थे माखूल वेचारीअ जे विच में मोटी मां डाण जी जुड़ी कयाई जोड़ विॼूं वसण आयूं ॿधी मोड़ आटन जा आलम में खावंड कया खोड़ सारंग लाठी सोड़ संड सुहा उठियो वञी पुछ वेठे खां सदा पुनूअ पार साजन सभु ॼमार ॾुखी ॾूरज ॾे में साजन सभु ॼमार ॾुखी ॾोरज ॾुख में मके मां मोटियूं उठियूं मटे इरफाट रोज़े पाक रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रिझ कयाऊं राट विजड़न प्रभात कह बेटे करन आया अडियूं वर गाड़ा विहा जंहिं विसारियूं जेडियूं छॾे जाड़ सभु नगियूं उठी निकिरो वेठी पूजे पूजे पीर ससुई सगर पटिए उसन लॻे ओठिए हाड़े लॻे महीर कारी रात कॾीर पयम ॿारो चन जा उठ मां ओरे आण ॾाघनि ॾोढी आया हणी अठ हयनि खे परे नई पलाण होट मुंहिंजो हाण पुनू न्याऊं पाण से न को ॾोह ॾेरनि जो न को पुनूअ पिंग अरी अडी अल्लाह जे अॻु वहायो अंग टेला ॿधी टंग छुली पयसि छपरे निकिरियो करे निहार ससुई सरवाण जे आरीअ जे उठनि खे सदाई हीरन हार बोटा ढोए बार केच पोटो काफ़िलो वियोसि जो वणनि तारियूं ॾेई रंग मूं जैसे संग सो कोयारो केच वियोसि जो वणनि तारासियूं ॾेई रंग मूं जैसे संग सो कोयारो केच वियो वेही काम पचाए अमड़ मुंहिंजे आसरे ॾेई अट चरखे गे पोणियूं पाणी पाए कीटम जंहिंजे लाइ सो कोयारो केच वियो वसे वसे मींहुं जीअं लटे वे खीअ लटे वे सखीअ तूं ई पिरियां जे ॾे पई पुछे ख़बरूं नकी मुई आया नकी थी जियां साजन साहु ॾियां टोखे सारियो सिपरी नका आया ॾुखोई नको पसां ॾुखीअ खे सई कैसां रोई लाया सूर सरतियूं नका ॾुख पचार आहे न सुझे सूर जी कान्हे टन टवार नींहुं निमाणीअ जे कयूं नीहुन नालो गिन पिरटणूं पेर पिया सूरन साण मछिन विरह विहाइजो हिकिड़ो विधावेरी वाट में छह छोड़े उभायो पुटन लाइ रंड वठियो रड़े लिखियो पियो लोड़े जो आयन ॾींहुं अजल जो